सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 10 से 20 अक्टूबर के बीच करावल जाए बिहार में निकाय चुनाव। इस समय दशहरा के बाद और दिवाली के पहले वाला होए। झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन के विधानसभा के सदस्यता होयलक रद्द। बिहार विधानसभा के अध्यक्ष निर्विरोध चुनल गेलन अवध बिहारी चौधरी। साथे साथे डॉक्टर रामचंद्र पूर्वे के विधान परिषद के उप सभापति चुनल गए। जस्टिस यू you Lalit आज लेतन सुप्रीम कोर्ट के मुख्य न्यायाधीश के शपथ। कांग्रेसी गुलाम नबी आजाद आखिरकार छोड़लन कांग्रेस। देश में इलेक्ट्रिक वाहन के बिक्री तेजी से बढ़ल है। केजरीवाल सरकार दिल्ली विधानसभा में 29 अगस्त के विश्वास प्रस्ताव लावत। यूजीसी देश के 21 गो विश्वविद्यालय के फर्जी घोषित कर दिलक। राज्य के सरकारी स्कूल में लगावल जाए 5 लाख पेड़। कल सुप्रीम कोर्ट के आदेश पर गिरावल जाए नोएडा के ट्विन टावर। नोएडा एक्सप्रेस ई बरसात में धंसल। अनंत नाग में बदरी फटे से आयल तबाही। 3 बच्छर बाद तिब्बती गुरु दलाई लामा दिल्ली अयलन। पाकिस्तान में बाढ़ ऐसन तबाही मचौलक कि लगावे पड़ल वहां आपातकाल। चीन के 15 गो लड़ाकू विमान ताइवान सीमा में भरलक उड़ान। श्रीलंका में महंगाई एकदम से आसमान छू रहा है। उन्हें पड़ोसी बांग्लादेश के भी हालत धीरे धीरे श्रीलंका जैसन होल जाये थे। गया पितरपख मेला लेल 3 जगह पर बनावल जाए सिटी टेंट सिटी। मगध विश्वविद्यालय के कॉलेज कर्मी सभा के हड़ताल आखिरकार खत्म होल। मानपुर बाजार में एटीएम बदल के खाता से चोर उड़ौलन 17,000 रुपया। गुरुआ के पूर्व शिक्षक और समाजसेवी सिद्धेश्वर प्रसाद सिन्हा के होयल निधन। कुछ दिन पहले ही उनका पत्नी के होयल भी निधन। और अब कुछ खेल के समाचार। एशिया कप में आज अफगानिस्तान के मुकाबला श्रीलंका से। कल भारत और पाकिस्तान में हुए भिड़ंत। अंडर 20 महिला विश्व कप के फाइनल में जापान ब्राजील के हरा के पहुंचल त उन्हें नीरज चोपड़ा जितलन लुसान डायमंड लीग। जहां तक मौसम का सवाल है, मौसम विभाग एक बेर फिर से सूचना दिलक कि बिहार में आज से 3 दिन हो सका है नीमन पानी। देश में कोरोना बढ़ रहा है, एकरा से बचे ले मुंह और नाक पर लगाते मास्क। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।